ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಇಂತಹ ಅವಕಾಶ ಪುನಃ ಹಿಂದಿರುಗಿ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಅಷ್ಟೊಂದು ವಿಶೇಷ ಈ ದಿನ. ಇವತ್ತು ನಾನು ಜಪಿಸುತ್ತಿರುವ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ಗುರುಬಲ ಮತ್ತು ಅದೃಷ್ಟ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಈ ದಿನದಲ್ಲಿ ಅಷ್ಟೊಂದು ವಿಶೇಷತೆ ಏನಿದೆ ಎಂದು ನೀವು ಕೇಳುವುದಾದರೆ, ಇವತ್ತು ಉತ್ತರಾಷಾಢ ಮತ್ತು ಪೂರ್ವಾಷಾಢ ನಕ್ಷತ್ರಗಳು ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. 2 ಶುಭಯೋಗಗಳಾದ ಹರ್ಷಣ ಯೋಗ ಮತ್ತು ವಜ್ರಯೋಗಗಳ ಸಂಯೋಗವಾಗಿದೆ. ಮತ್ತು ಮುಖ್ಯವಾಗಿ ಇವತ್ತು ಪುರಂದರದಾಸರ ಪುಣ್ಯ ದಿನ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀಹರಿದೇವರ ಒಂದು ಅತ್ಯಂತ ದುರ್ಲಭ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾದ ಮಂತ್ರ ಮತ್ತು ಎಲ್ಲೂ ಸಿಗುವುದಿಲ್ಲ. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಚಂದ್ರಾಷ್ಟಕ ಮಂತ್ರ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರೀ ರಘುನಾಥ ಪ್ರಭುಗಳು ಬರೆದಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮತ್ತು ಸಂಜೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಈ ಮೊದಲು ಹೇಳಿದ ಫಲಗಳ ಜೊತೆ ಪಾಪಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ, ಮಾನಸಿಕ ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸ್ಥಿರತೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ದೀನರಿಗೆ ಕಷ್ಟದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಈ ಮಂತ್ರ ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ. ಸೋಲಿನಿಂದ ಮತ್ತು ರೋಗಗಳಿಂದ ರಕ್ಷಿಸುತ್ತದೆ. ಮನೋಬಲ ಹಾಗೂ ಶಾರೀರಿಕ ಬಲವನ್ನು ಕೊಡುತ್ತದೆ ಮತ್ತು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕತೆಯ ಕಡೆಗೆ ಮನಸ್ಸನ್ನು ಆಕರ್ಷಿಸುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಪಂಚಮುಖ ಹನುಮಂತ ದೇವರಿಗೆ ಎಷ್ಟು ಮುಖಗಳಿವೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಸಿ 5. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಅಂಬುಜಾ ನಾಯ್ಕ್. ಅಂಬುಜಾ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಪುರಂದರದಾಸರು ಯಾವ ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸುತ್ತಿದ್ದರು? ಎ. ವಿಠ್ಠಲ ದೇವರನ್ನು, ಬಿ. ಶಿವದೇವರನ್ನು, ಸಿ. ಇಂದ್ರದೇವರನ್ನು, ಡಿ. ಆಂಜನೇಯ ದೇವರನ್ನು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಚಂದ್ರಾಷ್ಟಕ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಚಂದ್ರಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಆನ್ಲೈನ್ನಿಂದ ಕರ್ಪೂರವನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ಕರ್ಪೂರವನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಯಶೋದಾದಿ ಸಂಲಾಲಿತಂ ಪೂರ್ಣಕಾಮಂ ದೃಶೋರಜನಂ ಪ್ರಾಕೃತಸ್ಥಸ್ವರೂಪಂ ದಿನಾಂತೆ ಸಮಾಯಾಂತಮೇಕಾಂತ ಭಕ್ತೈಃ ಭಜೆ ರಾಧಿಕಾವಲ್ಲಭಂ ಕೃಷ್ಣಚಂದ್ರಂ. ಯಶೋದಾದಿ ಸಂಲಾಲಿತಂ ಪೂರ್ಣಕಾಮಂ ದೃಶೋರಜನಂ ಪ್ರಾಕೃತಸ್ಥಸ್ವರೂಪಂ ದಿನಾಂತೆ ಸಮಾಯಾಂತಮೇಕಾಂತ ಭಕ್ತೈಃ ಭಜೆ ರಾಧಿಕಾವಲ್ಲಭಂ ಕೃಷ್ಣಚಂದ್ರಂ. ಯಶೋದಾದಿ ಸಂಲಾಲಿತಂ ಪೂರ್ಣಕಾಮಂ ದೃಶೋರಜನಂ ಪ್ರಾಕೃತಸ್ಥಸ್ವರೂಪಂ ದಿನಾಂತೆ ಸಮಾಯಾಂತಮೇಕಾಂತ ಭಕ್ತೈಃ ಭಜೆ ರಾಧಿಕಾವಲ್ಲಭಂ ಕೃಷ್ಣಚಂದ್ರಂ. ಯಶೋದಾದಿ ಸಂಲಾಲಿತಂ ಪೂರ್ಣಕಾಮಂ ದೃಶೋರಜನಂ ಪ್ರಾಕೃತಸ್ಥಸ್ವರೂಪಂ ದಿನಾಂತೆ ಸಮಾಯಾಂತಮೇಕಾಂತ ಭಕ್ತೈಃ ಭಜೆ ರಾಧಿಕಾವಲ್ಲಭಂ ಕೃಷ್ಣಚಂದ್ರಂ. ಯಶೋದಾದಿ ಸಂಲಾಲಿತಂ ಪೂರ್ಣಕಾಮಂ ದೃಶೋರಜನಂ ಪ್ರಾಕೃತಸ್ಥಸ್ವರೂಪಂ ದಿನಾಂತೆ ಸಮಾಯಾಂತಮೇಕಾಂತ ಭಕ್ತೈಃ ಭಜೆ ರಾಧಿಕಾವಲ್ಲಭಂ ಕೃಷ್ಣಚಂದ್ರಂ. ಯಶೋದಾದಿ ಸಂಲಾಲಿತಂ ಪೂರ್ಣಕಾಮಂ ದೃಶೋರಜನಂ ಪ್ರಾಕೃತಸ್ಥಸ್ವರೂಪಂ ದಿನಾಂತೆ ಸಮಾಯಾಂತಮೇಕಾಂತ ಭಕ್ತೈಃ ಭಜೆ ರಾಧಿಕಾವಲ್ಲಭಂ ಕೃಷ್ಣಚಂದ್ರಂ. ಯಶೋದಾದಿ ಸಂಲಾಲಿತಂ ಪೂರ್ಣಕಾಮಂ ದೃಶೋರಜನಂ ಪ್ರಾಕೃತಸ್ಥಸ್ವರೂಪಂ
दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः
भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम्
यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं
दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम्
दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः
भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम्
यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपं दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामं
दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम् यशोदादिसंलालितं पूर्णकामम् दृशोरजनं प्राकृतस्तस्वरूपम् दिनान्ते समायान्तमेकान्तभक्तैः भजे राधिकावल्लभं कृष्णचन्द्रम्।